कि सब देव तो भी आई हर को हरैबे करे। भैया तनी ध्यान से कि सब देव तो भी आई हर को हरैबे करे। अमाई शरण में अलख अभियंता हर जगह बे करे। जय हो। कि जबले दुनिया में शक्ति के जरूरत रही तबले माई के पचरा हरे गवई बे करे। क्या बात है। लइका माई के दरवाजा पे गईले जाके माई से कहते रे हे माँ हम तो के रोज बोलाइले आ तू माई रोज आवेली। आजो लइका बोलावता कहता का हरे तो हरे भरोसे मैया हर गाई सो मेरा नामा हो। अभियंता जी चाह के तनी आवाज सुनत तनी तो तनी आ जाती। लड़का कहता रे हे माँ कहाँ बाड़ू माई। अरे तोहरे भरोसे मई गाई सो मेरा तोहरे भरोसे मैया गाई सो मेरा नामा हो। लड़का के सुनला पुकार माई हो लड़का के सुनला पुकार आई परम आदरणीय हमरा मम्मी जी के तरफ से पैसा ना आशीर्वाद मिलल। हालांकि पैसा हम एकरा के हमेशा रखब काहे कि एगो माई के आशीर्वाद मिलल बा। ए महाराज तनी बंद कर। ए महाराज हम त हे माई के त नहीं जानत लेकिन हे माई के जानत नहीं जाना माई के दिन से आज हमनी के धरती पे बनी जा। ए माई खातिर दो शब्द कहल चाह महाराज कि माँ की दुआएं कभी खाली नहीं जाती कि माँ की दुआएं कभी खाली नहीं जाती। और ये बात तो भगवान से भी टाली नहीं जाती कि बर्तन माज माज करके 4 बेटों को पाल लेती है ये माँ मगर दुल्हन आने पे उन 4 बेटों से एक माँ नहीं पाली जाती। कहल बा माई मक्का माई मदीता हिया हरे माई मथुरा काशी हर जे माई के करी न पूजा हर धर्म करम सब नासी। आई एक और माता जी के तरफ से आशीर्वाद मिलल। चरण में कोटि कोटि नमन आशीर्वाद के दरकार एह जगत जननी माई से विनती करब कि अंगना के भाग दूरा के सुहाग सदा चमकत रहे बबुआ से। कि कर्जा माई के नाम हर चुकवले भगवान हो त महिमा महान माई के। आई दिया जा यही खातिर नु आदमी दांत छियारेला। ए महाराज कहल बा जौन न करवे है पापी पेटवा घरे रह तर से 3-4 गो बेटवा ना तो हमरो मलकाई ना कहती हमार राजा जी। हमरो मलकाई ना कहती हमार राजा जी जाके रात भर दांत छियार वो कहले हमार राजा जी घरे रहते न जेंगा मुर्गी अपना बच्चा के छाप के रख ले सही रखती लेके कहे के बका भैया हमने के वही रुपया जाए के माई के बोलावे के लइका कहता का
लड़का के सुनी ला पुकार लड़का के सुनी ला पुकार लड़का कहता का हरे हंस के सवार माई हरे बीड़ा के बजावेलू भक्त के पुकार सुनी भंवरा न भावेलू। लइका कहता का हे माँ लइका नादान बा माई लइका के नाय बीच मझधार में डूबे वाला बिया लइका कहता हे माई लइका तहरे ह उगी त तहरे डूबी त तहरे माई लइका कहता का हंस के सवार माई हरे बीड़ा के भक्त के पुकार सुनी भंवरा न भावेलू। और लइका कहा तरीका हे माँ अरे भंवरा में नाव बिया हे माई हो हे मोरी मैया आइएगा माता जी की तरफ से पुरस्कार चरण में कोटि कोटि नमन आशीर्वाद के दरकार लिया। हरे भंवरा में नाव बिया हरे पार तू लगा जा भंवरा में नाव बिया पार तू लगा जा आई देखी अगर एगो कलाकार के तरफ से पैसा मिलेला ना देखी बहुत ही सुंदर नाल वादक हमारे बड़ भैया के तरफ से पैसा ना आशीर्वाद मिलल अगर एगो कलाकार के तरफ से पैसा मिलेला तो एड़ी से चोटी ले एकदम न सीना गदगद हो जाला मन करला इतना कलाकारी दिखाई गोलू भैया बगली में के जितना बस सगरी झाड़ ली देखी बड़ भैया हमारा गोलू भैया के तरफ से पुरस्कार चरण में कोटि कोटि नमन आशीर्वाद के दरकार माई से विनती कर बबुआ गोलू भैया के कलाकारी में ऐसे ही चार चांद लागे भैया जहाँ भी रही राजा बन के राज करी जिला जवार में अपन परचम लहरावत रहे माई से विनती कर रौरा कलाकारी में चार चांद लागे अभी फिलहाल रौरा ये लेवल में बानी एकरा से ऊपर लेवल में जाई अभी ये कह भगवान रौरा के ऐसे ही सलामत रखी बबुआ लइका कह तरीका लग रही भंवरा में नाव बिया पार तू लगा जा आई एगो माता जी के तरफ से आशीर्वाद मिलल ए महाराज ये पैसा का होई माई लोग के आशीर्वाद वे काफी बा काहे कि माई के देन से आज इतने चका हम भइल बानी माई के देन ना रही तो हम लेकिन खैर ई माई के एगो आशीर्वाद बा पैसा आशीर्वाद स्वरूप प्रकट है आई देखी छोटू बाबू के तरफ से पुरस्कार हालांकि छोट बबुआ लोग के पैसा ले हाल उचित नहीं है ना जी छोट बबुआ लोग के पैसा ले हाल उचित नहीं है आ नाहियो लेम तो मन में दुख लगी बबुआ आई परम आदरणीय हमारे चचा जी के तरफ से ए माई के वंदना पे बबुआ 1000 रुपया के पुरस्कार मिलल खुशी अभिनंदन भगवान से रही माई से विनती करब कि चचा जी ऐसे हमेशा स्वस्थ मस्त रहे माई की कृपा सदैव रौरा ऊपर बनल रहे बबुआ बीड़ा बादनी माँ सुमिरन में बीड़ा बादनी माँ सुमिरन में आजा तुझको पुकारे तेरा लाल आजा तुझको पुकारे तेरा लाल आजा मेरे हाथों में पूजा की
हाथों में मेरे हाथों में पूजा की थाल आजा माँ से रोबाल आजा तुझको पुकारे तेरा लाल आजा माँ से रोबाल बीड़ा वादनी माँ सुमिरन में आजा। और लड़का लास्ट में कहता रे हे माँ, देखिए दादी जी के तरफ से पुरस्कार मिलल है महाराज। दादी जी इतना अच्छा हंसतानी जेंगा यहाँ का हंसतानी नु यही हमारी ये बिया घरे हंसले त नीक लागेले। गोड़ छुके गोड़ लगतानी महादेव जी से विनती करब कि दादी जी के जिंदगी में 4 साल लगे, हमनी के उम्र में 2 साल लगे कि और कुछ दिन जी आ नाती पोता कैसे आशीर्वाद देते रहे बबुआ। आई लास्ट में लड़का कहते रहे हे माँ बंद करी हरे तू तो हऊ मोती माई अरे हम सी कहो हरे तह के बुलावे माई हरे बेटाया की तह लड़का कह तरीका अरे तू तो हऊ मोती माई हम सी कहो तह के बुलावे माई बेटाया लड़का कहते रे हे माँ तू तो हऊ माई मोती है लड़का सीख बा नदान बा माई तहरा के लड़का के का अस्तित्व बावे इस लड़का पे दया दर्शावा माई। लड़का कहता का तू तो हऊ मोती माई हम सीख हो तह के बुलावे माई बेटा की तो हरे भवरा में नाव बिया आई परमदड़ी हमरा सविता दीदी जी के तरफ से पुरस्कार चरण में कोटि कोटि नमन आशीर्वाद के दरकार भगवान से विनती शुभकामना खातिर नारायण जी सदा परिवार पे आशीर्वाद बने रहे बबुआ। हरे भवरा में नाव बिया हे मोरी मैया मैया हो मोरी मैया बीड़ा वादनी माँ सुमिरन में आजा बीड़ा वादनी माँ सुमिरन में आजा। ये महाराज कहल बा।